রাতের বেলা মদ খেয়ে খেয়ে এসে আমার সঙ্গে কিন্তু অত্যাচার করে। কেমন অত্যাচার গো? তখন জোর করে ভালোবাসা চাইছে, শুধু মদ খেয়ে দিয়ে এসে। তো শোনাই আমার ভালোবাসার মানুষ আমার ভাত্তার আমাকে কেমন অত্যাচার করে। তো শোনাই এখানে ভোজপুরি গান। कि रातिया में चोली खुले, कि रातिया में चोली खुले। শুনে তো এবার তাহলে শুনো কেমন অত্যাচার করে। से होठवा सतावे दादा पीपी के रतिया में आवे लगे होठवा से होठवा सतावे हमर दहिया के दरद ना भूल रतिया में चोली खुले रतिया में चोली खुले हमर राजा जी दीदी ना बोला रतिया में चोली खुले रतिया में चोली खुले हमार दहिया के दरद ना चले रतिया में चोली खुले रतिया में चोली खुले हमर राजा जी दिन में ना बोले रतिया में चोली खुले रतिया में चोली खुले हमर राजा जी दिन में ना धन्यवाद। तो सुनलें मिस मामपीर कौंटे को